ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति के अध्यक्षता म नई दिल्ली म होए कार्यक्रम म छत्तीसगढ़ के दू ठिन ग्राम पंचायत नागम अउ सांकरा ल राष्ट्रीय पंचायत पुरस्कार ले करे गिस सम्मानित। रायपुर जिला के चंदखुरी म चलत 3 दिन के माता कौशल्या महोत्सव के आज समापन म आने-आने कार्यक्रम के संगे-संग जाने-माने गायक पद्मश्री कैलाश खैर ह भक्ति संगीत के दिही सुघ्घर प्रस्तुति। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जिला म जोरदरहा हवा गरेर अउ बरसा के संग करा गिरे के चेतावनी। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के दू ठिन ग्राम पंचायत ल राष्ट्रीय पंचायत पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू के अध्यक्षता म नई दिल्ली म होए कार्यक्रम म सरगुजा जिला के जनपद पंचायत लुंड्रा के ग्राम पंचायत नागम अउ धमतरी जिला के नगरी के ग्राम पंचायत सांकरा ल ए पुरस्कार दे गे हे। ग्राम पंचायत नागम के सरपंच भंडारी राम पैकरा अउ ग्राम पंचायत सांकरा के सरपंच शशि ध्रुव ल केंद्रीय मंत्री पंचायत अउ ग्रामीण विकास गिरिराज सिंह ह ए पुरस्कार दीन। ए मौका म केंद्रीय राज्य मंत्री ग्रामीण विकास फग्गन सिंह कुलस्ते अउ केंद्रीय राज्य मंत्री पंचायत राज कपिल मोरेश्वर पाटिल घलो शामिल होइन। ग्राम पंचायत नागम ल गरीबी उन्मूलन अउ आजीविका संवर्धन श्रेणी म, त उहें सांकरा ग्राम पंचायत ल स्वस्थ पंचायत थीम म ए पुरस्कार दे गिस। जानबा के मुताबिक पूरा देश म आने-आने क्षेत्र म बढ़िया काम बर 43 ग्राम पंचायत मन ल पुरस्कार दे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि बछर 2014 के ग्राम पंचायत मन बर दे जात बजट ल बढ़ा के 2 लाख करोड़ रुपया ले जादा कर दे गे हे। पहिली ये बजट ह 70,000 करोड़ रुपया कम रिहिस। आज मध्य प्रदेश के रीवा म राष्ट्रीय पंचायती राज दिवस के मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि सरकार ह देश म पंचायती राज प्रणाली ल मजबूत करे बर सरलग काम करत हे। प्रधानमंत्री ह एकीकृत ई-ग्राम स्वराज अउ पंचायत स्तर म सरकारी खरीदी बर जीईएम पोर्टल के घलो उद्घाटन करिन। रायपुर जिला के चंदखुरी म चलत 3 दिन के माता कौशल्या महोत्सव के आज समापन हरय। ए मौका म जाने-माने गायक पद्मश्री कैलाश खेर ह भक्तिभाव ले सुघ्घर प्रस्तुति दिही। संगे-संग जाने-माने गायिका तृप्ति साक्या ह घलो भक्ति गीत प्रस्तुत करही। त उहें इहें के महिला मानस मंडली डहार ले रामायण मानस गायन के प्रस्तुति होही। कौशल्या माता मंडली परिसर म चलत ये महोत्सव म आज मुख्यमंत्री ह राम रामायणी परंपरा ल आगू बढ़इया रामायण मानस मंडली के कलाकार मन ल सम्मानित करही। प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम के ए महीना 100वां कड़ी पूरा हो जही। ए मौका म आकाशवाणी ह प्रधानमंत्री के संबोधन के चुने गे अंश ल प्रसारित करत हे। इही क्रम म आज सुनथन मन की बात के 82वां कड़ी म प्रधानमंत्री के विचार, जेमा ओमन आदिवासी नेता भगवान बिरसा मुंडा के बारे म गोठबात करिन हे। लोग, आवाज और सीधा संवाद, यानी आपके, हम सब के मन की बात। जी हाँ, ऐसे ही करोड़ों लोगों से जुड़ जाते हैं हमारे प्रधानमंत्री हर महीने मन की बात प्रोग्राम के साथ। आकाशवाणी पर ये सिलसिला इस महीने यानी अप्रैल में 100वीं कड़ी के साथ जारी रहेगा। इसी विशेष मौके पर मन की बात कार्यक्रम से प्रधानमंत्री के चुनिंदा संबोधनों को फिर से प्रस्तुत किया जा रहा है। इस विशेष कार्यक्रम की 82वीं कड़ी में पेश है प्रधानमंत्री का भगवान बिरसा मुंडा पर विचार, जिसमें उन्होंने लोगों से उनसे प्रेरणा लेने की अपील की है। भारतीय साहित्य और शास्त्रों में प्रकृति और पर्यावरण के साथ मिलजुल कर एक दूसरे का ख्याल रखने का संदेश दिया गया है। भारत में कई महापुरुष हुए जिन्होंने पर्यावरण के प्रति लोगों को जागरूक किया। ऐसी ही हस्ती रहे भगवान बिरसा मुंडा। बिरसा मुंडा ने सिर्फ प्रकृति और पर्यावरण प्रेम का ही संदेश नहीं दिया, बल्कि वे अंग्रेज सरकार के खिलाफ बिगुल फूंकने वाले सेनानी भी रहे हैं। 24 अक्टूबर 2021 को प्रसारित मन की बात कार्यक्रम में प्रधानमंत्री ने उन्हें बिरसा मुंडा के इन्हीं रूपों में याद किया। उन्होंने कहा कि बिरसा मुंडा ने जल, जंगल, जमीन और अपनी संस्कृति को बचाने का ही संदेश नहीं दिया, बल्कि उन्होंने विदेशी शासन के खिलाफ अपने लोगों को एकजुट भी किया है। भगवान बिरसा मुंडा को धरती आबा भी कहा जाता है। क्या आप जानते हैं कि इसका अर्थ क्या होता है? इसका अर्थ है धरती पिता। भगवान बिरसा मुंडा ने जिस तरह अपनी संस्कृति, अपने जंगल, अपनी जमीन की रक्षा के लिए संघर्ष किया, वो धरती आबा ही कर सकते थे। उन्होंने हमें अपनी संस्कृति और जड़ों के प्रति गर्व करना सिखाया। विदेशी हुकूमत ने उन्हें कितनी धमकियां दी, कितना दबाव बनाया, लेकिन उन्होंने आदिवासी संस्कृति को नहीं छोड़ा। प्रकृति और पर्यावरण से अगर हमें प्रेम करना सीखना है, तो उसके लिए भी धरती आबा भगवान बिरसा मुंडा हमारी बहुत बड़ी प्रेरणा है। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। नवा रायपुर स्थित डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी ट्रिपल IT म आज तीसरा दीक्षांत समारोह होइस। समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो शामिल होइन। कार्यक्रम म मुख्यमंत्री के संगे संग आने अतिथि मन ह छात्र मन ल मेडल अउ डिग्री दीन। ट्रिपल IT के तीन झिन छात्र मन ल पीएचडी, 15 झिन छात्र मन ल एमटेक अउ 113 छात्र मन ल बीटेक के उपाधि दे गिस। राजधानी रायपुर म 1 मई के अंतर्राष्ट्रीय श्रमिक दिवस के मउका म श्रम सम्मेलन के आयोजन करे जाही। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म होवइया ए सम्मेलन म राज्य के मजूर मन हिस्सा लिही। कार्यक्रम म श्रम विभाग डहार ले चलाए जात योजना के तहत हितग्राही मन के सम्मान करे जाही। उहें, 2 मई के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ मितानिन, 3 मई के ग्राम कोटवार, पटेल अउ होमगार्ड्स मन के सम्मेलन होही। मुख्य सचिव ह अधिकारी मन ल निर्देश दे हवय कि 1 मई के छत्तीसगढ़ के पसंदीदा खाए के जिनिस के कार्यक्रम राखे जाही, जेमा बोरे बासी के स्वाद लेके इहां के लोगन मन मजूर मन ल सम्मान दिहीं। प्रदेश म काली 133 कोरोना पॉजिटिव मरीज मन के पहिचान होए हे अउ 133 मरीज मन संक्रमण ले ठीक होए हे। राज्य म काली कोरोना संक्रमण ले दुरूग जिला म एक झिन मनखे के मउत होगे। राज्य म ए बेरा कोरोना के सक्रिय मरीज मन के संख्या 3083 हवय। स्वास्थ्य विभाग के मुताबिक राज्य म काली 1211 लोगन मन के कोरोना जांच करे गिस। सरगुजा जिला म बाराती ले भरे पिकअप गाड़ी के पलटी होए ले एक झिन लइका के मउत होगे, त उहें छह झिन आने मनखे मन घायल होगे हे, जउन मन ल इलाज बर इहां के अस्पताल म भर्ती कराए गे हे। ये जम्मो लोगन मन बासेन के रहइया हरय। एती जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण क्षेत्र म एक ठिन गाड़ी के टक्कर म फटफटी चलइया एक झिन मनखे के मउत होगे। प्रदेश म आज एक घांव फेर मौसम बदल गे हे अउ कतकोन जिला मन म बारिश अउ करा गिरे के समाचार मिले हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जिला म जोरदरहा हवा गरेर अउ बरसा के संग करा गिरे के चेतावनी दे हे। बस्तर, रायपुर अउ दुर्ग संभाग के कतकोन जिला मन म हवा गरेर के संग बरसा हो सकथे। मौसम विभाग ह सरगुजा संभाग म गाज गिरे के जादा संभावना ल देखत लोगन मन ल सावधान करे हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन कि एक ठिन द्रोणिका दक्षिण छत्तीसगढ़ ले दक्षिण तमिलनाडु तक फैले हे, जेखर सेती आज राज्य म जादा मात्रा म नमी वाले ठंडा हवा आए के संभावना हे। एती गरियाबंद जिला के बिलाई गांव म आज गाज गिरे ले एक झिन माईलोगिन के संग तीन झिन लइका मन घायल होगे, जेमा एक झिन के हालत गंभीर बताए जात हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। Indian Red Cross Society Blood Centre Raipur डहार ले बलौदाबाजार म रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। शासकीयकरण के मांग ल लेके कोरबा म ग्राम पंचायत सचिव मन ह आज ले क्रमिक भूख हड़ताल शुरू कर दे हे। रायगढ़ जिला के खरसिया म आज 5 साल के नोनी ल अमानवीय यातना दे के आरोप म एक झिन शिक्षिका ल पुलिस ह गिरफ्तार करे हे। अउ महासमुंद के रोजगार कार्यालय म काली 25 अप्रैल के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति के अध्यक्षता म नई दिल्ली म होए कार्यक्रम म छत्तीसगढ़ के दू ठिन ग्राम पंचायत नागम अउ सांकरा ल राष्ट्रीय पंचायत पुरस्कार ले करे गिस सम्मानित। रायपुर जिला के चंदखुरी म चलत 3 दिन के माता कौशल्या महोत्सव के आज समापन म आने-आने कार्यक्रम के संग जाने-माने गायक पद्मश्री कैलाश खेर ह भक्ति संगीत के दिही सुग्घर प्रस्तुति। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जिला म जोरदरहा हवा गरेर अउ बरसा के संग करा गिरे के चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।